साला जिंदगी झंड हो गे रे। ही, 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 टेंगना भाई, सब बने बने? अरे सुते, का दांत निपोरत हस रे? कहीं नहीं बेटा, कांदा ल धर। अरे सार टेंगना, मोला कांदा ल धर कहिस रे। बेटा अकेला मिल तब तोला बताहूँ। अरे बेटा टेंगना, ते मेर काय करत हस रे? मोला कहे रे, मेंहा करगा उखानत हंव, आ तहूँ खानबे ते। बस रे बेटा टेंगना, ते बस करगा उखानत रह। त अउ का उखानहूँ बे? अरे सारा बेटा, सुतई टूरा के शादी हो गे ते जानत हस? अच्छा, तभे सारा दांत ला निपोरत रहिस हे। अबे साला टेंगना, ओकर डौकी बम हे। माँ कसम, सही में ओकर डौकी बम हे रे? अरे सारा टेंगना, गांव में ओकर कस डौकी नहीं हे। अबे त ओमा कोन से बड़ी बात हे, देखबे सारा, मैं ओकर से बम डौकी लाहूँ। अबे तोरे से नंगरा कोई डौकी दिही बे? अरे अंधरा नंगरा कथस बे, देख लुंगी पहने हंव, वो भी 100 वाला। अबे सुतई ह तो नौकरी वाला हे, ते तो ठेला भिखारी हस। सारा तोला तो कोई कुतनी तक नहीं दिही। अरे बेटा डामर, अब ते टेंगना के बेइज्जती करत हस। अबे बेइज्जती ओकर होथे जेकर कोई इज्जत होथे। सारा जिही आती ही बेइज्जती करके जावत हे। चल तो महूँ अपन घर जाऊँ, अब महूँ ह शादी करहूँ। अरे ए रोगहा टेंगना सुबेल कहाँ निकले हे, आय नहीं अभी तक ले घर। ए वो दाई, तोर डौका कहाँ हे? अरे रोगहा टूरा अपन दाई से अइसने बात करथे रे। एती ओती बात छोड़ भाई, तोर डौका कहाँ हे तेला बता। काय रे जल्लाद के टूरा, काबर चिल्लावत हस? या, मैं जल्लाद के टूरा हंव गा, त ते कोन हस गा? चुप बे सारा बेटा, बता का बात हे? बाबू, मोला अब शादी करना हे, मोर सांय सांय करत हे। कहाँ सांय सांय करत रे? जवानी हे गा, टेंगना के जवानी हे। जवानी कथे साले, तोर बुढ़ापा गे, रात दिन लुंगी पहन के घूमत रहिथस। त कइसे नंगरा घूम के का गा? अरे टूरा, तोला का बात करना हे, मोर से बात कर। हाँ, त मोटाली दाई, मोला शादी करना हे। अरे कुकुर, तोला बेटी कोन दिही रे? ए देख, ये दिही बात मोला पसंद नहीं आय। ते मोर बाप के दुश्मन हस, लगथे सुहागरात के दिन दूल्हा बदल गे रहिस हे। अरे तोर नास होय टूरा, काय आय बाय बकत हस रे? मैं नहीं जानंव मोटाली दाई, मोला शादी करना हे, मतलब शादी करना हे। अच्छा, अउ लड़की वाला मन पूछही लड़का काय काम करथे, त काय बताबो रे? छेरी चराथे कहि देबे। अरे बेटा टेंगना, छेरी चरवाहा डौकी कोन दिही रे? अरे ते काहीं नहीं जानस गो, बकरा का अभी किलो कतना पता हे? 600 रुपया किलो। आज के डेट में छेरी चरवाहा अउ कलेक्टर में कोई फर्क नहीं हे। अच्छा, त ते काकर छेरी चराथस रे? अरे डौकी मांगे बर झूठ बोले पड़थे का? अच्छा, अउ छेरी ल देखा कही तबे, गांव में कोई छेरी नहीं हे। अरे छेरी नहीं हे त का होगे गा, गांव में खसवाहा कुकुर हे ना, उही ला पेंट पालिश करके देखा देबो। आज तो तय होगे रे, सुहागरात के दिन दूल्हा बदल गे रहिस हे। ए ठेकला, काहीं नहीं बोलते आय पाय बकत हस। अरे मोटाली, तोर लौंडा जवान होगे। त जा ना, ए बेटा के शादी कर। ठीक हे, चल रे बेटा पड़ोसी टूरा। ये दई, मोर बेटा के शादी हो जाही त मैं सास बन जाहूँ। तहन मोरो बहू आही त महूँ चुंदिया चुंदिया के झगड़ा होहूँ। कइसे बाबू, इही गाँव डौकी देखबो का गा? हव रे बेटा टेंगना, इही गाँव तोर बर डौकी देखबो। त चल ना गा, जल्दी काकरो घर घुसा, मोर जवानी डौकी देखे बर फड़फड़ावत हे। अरे बेटा, अतेक जवानी फड़फड़ावत हे त जा कोंटा में हाथ गाड़ी चला ले। बाबू, टेंगना वइसना काम नहीं करता है। मोर तो शादी होही, मोर तो शादी होही। सुन तो गा, कोनो घर में हव का? अरे कोन सारा मंझी मंझा चिल्लावत रे? का होगे जी सगा? राम राम अकस सगा। सांझ के आहू बे, अभी डौकी घर में नहीं हे। अबे टेंगना, ये तो भीखमंगा समझ गे रे। त एमा समझने वाला का बात हे, ते तो खानदानी भीखमंगा दिखथस। अरे सारा उदमो के, मैं तोर बर डौकी खोजत हंव अउ ते मोर बेइज्जती करबे रे। ले ठीक हे बाबू, ते साइड हट, मैं हैंडल करत हंव। अरे बेर्रा निकल बे। अरे बेर्रा हो, तुमन ला के बेर केहेंव डौकी घर में नहीं, सांझ के आहू भीख मांगे बर। ए डोकरा, हमन भीख मांगे बर या तोर डौकी मांगे बर नहीं आए हन, समझ गेस ना? अच्छा, त का उखाने बर आए हव रे? हमन शादी बर डौकी देखे बर आए हन। अच्छा, अउ टूरा कोन हे रे? तोला मोतियाबिंद होगे का गा? टूरा मिही हरंव। अबे तिही टूरा से, थू। बाबू, ए डोकरा सारा बेइज्जती करत हे, पेल दे ओकर सारा ला। चुप बे, घुस, मैं हैंडल करत हंव। देख गा सगा, मैं अपन जोसियाहा टूरा बर लड़की देखे बर आए हंव। अच्छा, लड़की देखे बर आए हव गा? ले, आवा बैठव। ले, देखव, सारा अतना बेरा का अंग्रेजी में गोठियावत रहेन। लेवव गा सगा, लड़की ल बुलावव। बेटी ढेबरी, एती आ तो। काय बाबू, का निपोर कुकुर कस भूकत हस? या बाबू, ये त अपन बाबू ल कुकुर कहत गा। अरे कुकुर, त ते कोन से मार इज्जत देथस रे? ले गा, शादी के बात कर। बेटी ढेबरी, एमन तो देखे बर आए हे, ले पापर ले। मोर लेड़ा पानी परे। बाबू, ए टूरी सांय सांय हे गा। अबे, त तोरो जवानी सांय सांय करत का रे? ठीक हे बाबू, कंटिन्यू कर। त सगा हो, हमन ला आप मन के लड़की पसंद हे। अरे भड़वा हो, मोला पसंद नहीं हे, तुंहर दर में हगव, चल भागव इहां ला। बाबू, ए काय गा, ए त हमर बेइज्जती करत हे। लेवव गा सगा, ओ लइका हे, ओकर बात के बुरा मत मानव। हव सगा, सही केहे, ओ लइका हे, ओकर बात के बुरा नहीं मानन। हव बाबू, सही केहे, गांव होती त दबा देतेन। या सगा, ए लइका का दबाहूं कहत गा? काहीं नहीं सगा, एला बीच बीच में दौरा पड़थे। अच्छा, अउ लड़का काय काम करथे गा? मोर बेटा ह छेरी चराथे गा, हमन करा 10 ठन छेरी हे। का कहे सगा, 10 ठन छेरी तुमन करा? अरे यार बाबू, ते काहीं नहीं जानस, 90 ठन पिला जनमे तेला कोन बताही? हमर मन करा 100 ठन छेरी गा सियान। त तो सियान ह 10 ठन हे कहत गा। अरे, एह 90 ठन पिला भुला गे रहिस गिने बर। अच्छा, त छेरी मन तो तीन ठन पिला जनमथे गा। ओ काहे, हमर घर के छेरी मन हाइब्रिड वाला हे, 10 ठन पिला जनमथे। अरे सारा उदमुखो, भगो बे मोर घर ला, तुमन ला बेटी दुहूं रे। काबर हे ते सारा, भगो सारा उदमुखो मोर घर ला। अउ रुकबो का बेटा? हव, मार तो मैं खावत हंव, चल गा हिंदला। सारा डोकरा फेर अलकरहा मारिस गा। त पिरावत का बेटा टेंगना? देख गा बाबू, ते चाटे से बात मत कर, मोर दिमाग खराब हे। त कइसे करबो बेटा, छेरी चरवाहा डौकी नहीं देवत त? अच्छा, वो सुतई तो डौकी मिल गे, अउ मोला डौकी नहीं मिलत हे। अरे बेटा, वो नौकरी वाला हे रे, अउ पैसा वाला घलो के। त कइसे गा, पैसा डौकी चलाही धुन आदमी डौकी चलाही? अरे बेटा टेंगना, जोसिया मत रे, आदमी चलाही डौकी ला, लेकिन पैसा के भी जरूरत पड़थे। त कइसे करबो बाबू? कइसे करबो का, जा कमा धमा। वो काम करही, अउ भी टेंगना हे। हाँ, त धर कांदा ल मोर रंडवा कसरा सारा बेटा। ले देखे गा, अब तो मोर डोकरा तक सरकत हे। अब कइसे करहूं, लगथे तांत्रिक कर जाय ल पड़ही। जय जोहार गा लुंगी वाले बाबा। खुश रह बेटा टेंगना, जियत रह। या लुंगी वाले बाबा, तोला मोर नाम कोन बताइस गा? अरे बेटा टेंगना, बाबा अंतर्यामी हे। या लुंगी वाले बाबा, ये दिया कइसे बर गे गा? अरे बेटा टेंगना, ये बाबा के पावर हे, पावर। या त बाबा, महूं ल पावर के गोली दे ना गा। चुप बे, मतलब के बात कर। बाबा, मोला एक नंबर के डौकी चाहिए, लेकिन कोनो देवत नहीं हे। अरे बेटा टेंगना, डौकी मांगे में मिले, हासिल करे पड़थे। त ओकरे बर तो तोर करा आहूं गा, मोला कहीं रास्ता बता। देख बेटा टेंगना, सुंदर डौकी चाहिए तो तीन क्वालिटी होना चाहिए। अच्छा, अउ वो का हे तेला बता। पहला, एक नंबर नौकरी होना चाहिए। त वो मामला में नंगरा हंव गा। ठीक है बेटा, कोई बात नहीं। दूसरा, सबसे ज्यादा पैसा वाला होना चाहिए, चीज वाला होना चाहिए। या, त मैं ह गरीब हंव गा, सरकार चाउर देथे तेला खा के जियत हंव। त बेटा टेंगना, तोर जैसे आदमी के लिए तीसरा रास्ता सही है। त वो का हे बाबा, तेला बता। लाइन मार बेटा, बम टूरी देख के लाइन मार। तहूं निपोर बाबा, अलकरहा गोठियाथस, लाइन ला धरहूं त मैं कांदा धर के नहीं जाहूं। ते हा मोला धर के जा रे सारा बेटा टेंगना। या, त ते ऐसे काबर कहाथस लुंगी वाले बाबा? अरे गधा, लाइन मार मतलब टूरी पटा कहत हंव रे। टार बाबा, मोला शरम लागथे। हाँ त जा नंगा बाबा बन के घूम। नहीं बाबा, शादी करना है, शादी करना है। हाँ त जा, चोखा माल देख के लाइन मारे शुरू कर दे। या, अउ मोर से नहीं पटही त बाबा? अरे बेटा, कुकुर के पीछू पड़े रहिबे, एक दिन तो रोटी जरूर दिही। त मैं हा टूरी पटाहूं बाबा, रोटी ल काय करहूं? अरे बेर्रा, उही टूरी ल मैं हा रोटी कहत हंव। ठीक है बाबा, त देखबे मैं कैटरीना कैफ कस टूरी पटाहूं। जा बेटा टेंगना, मोर आशीर्वाद तोर साथ है, तोर से घंट टूरी नहीं पटे। धन्यवाद बाबा, अब मैं जावत हंव अउ बम टूरी पटावत हंव। अउ बेटा टेंगना, मोर फीस गा? या लुंगी वाले बाबा, ते यंत्र मितना उखान ले। अरे बेटा टेंगना, ते हा हाथे गाड़ी चलाबे रे।